हेलो दोस्तों, हम हैं भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। त रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल चाहत बानी त का सोचत बानी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और ये घंटी जरूर दबाएं। तो चलिए वीडियो शुरू कर जाओ। 12 फरवरी के नीतीश कुमार के नया एनडीए सरकार के फ्लोर टेस्ट होखे वाला बा, लेकिन ओसे पहले एगो घटना घट गई। पिछला कई दिन से रउरा लोग देखतानी कि आरजेडी और नीतीश कुमार भाजपा में विवाद चलता। यही बीच तेजस्वी यादव के पत्नी राजश्री यादव भी ये विवाद में कूद गईली। रउआ लोग के बता दी कि तेजस्वी यादव की पत्नी राजश्री यादव एगो पोस्ट अपलोड कैले बाड़ी, जेमे लिखले बाड़ी कि नीतीश कुमार के पार्टी के 11 गो विधायक गायब हो गल बाना और ये लिखले बाड़ी कि 4 से 5 विधायक से भी काम चल जाई। लेकिन बिहार में इतना बड़हन खेला हो गइल बा त सगरो नेता के मौजूदगी चाही तबे फ्लोर टेस्ट होई। यही बीच जदयू के नेता श्रवण कुमार राजद के नेताओं पर बहुत बड़ा आरोप लगैले हैं। जदयू के नेता कहना कि कई विधायकों के मोबाइल नंबर बंद होने और लापता होना गलत है। श्रवण कुमार बोलना कि सगरों विधायकों से बातचीत होता और सभी विधायक 11 फरवरी के शाम 5 बजे विजय चौधरी के घर पहुंच जाइलो और वही जो बैठक हुई। बैठक में नीतीश कुमार जौन कहिए उ सब के फॉलो करी। रउरा लोग के बता दी कि 12 फरवरी के नीतीश कुमार के सरकार बिहार विधानसभा में फ्लोर टेस्ट होखे वाला बा। यही फ्लोर टेस्ट के लेके महागठबंधन और एनडीए सरकार की ओर से कई तरह दावा कइल जाता कि महागठबंधन के नेता कहतारा लोग कि नीतीश सरकार के नई एनडीए सरकार अगर 12 फरवरी के गिर जाई त वो दिन से कांग्रेस के विधायक टूट जाइलो। तो रउआ लोग बताई कमेंट में कि नीतीश कुमार के नया एनडीए सरकार बन जाई कि ना। कमेंट करी रउआ लोग। और ये इसने खबर भोजपुरी में सुनल चाहत बानी तो फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। सोची मत, वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक करी और कमेंट में रउआ लोग जरूर बताई। मिलतनी अगली वीडियो में, तब तक खातिर जय हिंद, जय श्री राम, धन्यवाद।